काना सळिया कर दिया आज, और तो काम बच्योड़ो है, सो गळगा तो न्यारा बीच बीच के मायने यार। काना तो ठीक सु दी। पता ही हो, बढ़िया सा काना तो। बढ़िया सगळो काम होगो आज। जको तो मां कन जा रहा मने, 20 दिन 12 महीना होगा गाँव गया ही। लोग तो मां कन जा ही आवां, सो बढ़िया। तैयार भी होगा, तो चल ही जा। आज तो पीर में आएगा मां के कने, जी सोरो होगो। 12 महीना होगा कोई मां कने आया। ठीक है गाड़ा, रेस्ट करती दिखी, सूती दिखी। दोनों सासू बहू नींद लेवे। ओ, मां तो अठे बैठी बैठी काम करबा के लाग रही है, मैं तो आयगी मां। अरे बेटा, आज्या, मैं तो तने कनाड़ा की उडीकूं, कई बारी तने फोन कर दियो, पण तू तो म्हारी बुलायड़ी कना आवे ही कोनी, काई ठा थारे तो काई गोरा मारी। आज्या, आज्या, बैठ जा। ओ मां, अता दिन तो मेरे काम बहुत, अब काम सारो सलट गो, जब मन्ने 20 दिन रेसूं थी थारे कने आयगी, बस मैं तो बस अठे ही रेसूं। मन्ने 20 दिन रेसी के बेटा, भोज ही कर दी, तू तो भार्यो सांतरो काम करियो। कनाड़ा की इयां म्हारो तो आमलो इयां हुयो के कणा बाई आवे, कणा बाई आवे, आज तो जी सोरो होगो म्हारो तो। हाँ मां, मेरो तो आज जी भी सोरो होगो, भार्यो सांतरो, खुशी सी मिलगी मन्ने तो आज पीर में आर। हाँ बेटा, मां के कन्ने बेटी आ जाए ना, जा इयां लागे कि आज तो कोई राम जी आयगो, इयां जी सूं जी मिल जाए, जे सोरा ही बेटा, इयां जे जी खुश हुआ, भार्यो सांतरो काम करियो आज तो। हाँ मां, थे बोलो तो साची हो, पण आज भाभी कोनी दिखे, भाभी कठी गई आज? कठे जाए बा, पड़ी हुली ठीक ठीक, मरीली हुई बारन पटरी हुली। सात दिन छाती में राबड़ो रान बोकरे, कठी मरे ने बा। जाती हुली कठी। ओ मां, इयां कियां बोल्या? मां, थे इयां कियां बोल्या मने? कमरा में कुण बोले? देख रहा हूँ, कुण बोले? कोई तो जरूर बोले। ओ जीजी, थे कणा आया? हाँ भाभी, मैं तो अभी आई हूँ, बस आर बैठी हूँ मां के कने, बस आई हूँ। थाकी खातर काई लेर आऊँ मैं बताओ, जूस लेर आऊँ, चाय लेर आऊँ, कॉफी लेर आऊँ, बताओ काई लेर आऊँ? हाँ भाभी, थे लिया सो जो कोई पी लेसो, चाय तो कॉफी, जूस, जो भी थाने बढ़िया लागे ना, वो ही बणा लेर आजो, वो ही मैं पी लेसूं, वो ही थे पी लीजो बस। हाँ, बणा लो जल्दी से। अच्छा, कॉफी लेर आऊँ, जरा मैं ले, अभी जाऊँ। बेटी, तू इसो काई मीठी मीठी बोले है? क्यों मां, थे क्यों बोलो? आ है जिकी है ठौड़ी, मैं जाणूं आखसी का, आ म्हारे छाती में राबड़ो राने सारे दिन, तने कोनी ध्यान। तू बेजा लगाव करे, बेजा मीठी बोली इसो आज। जीजी, लियो कॉफी पी लियो। आ तो कॉफी को गिलास यो भरी दियो, मने तो बहुत सा आता। इसमें सारा हो गया। कॉफी तो बहुत मस्त बणा ले रहे थे तो, म्हारी खातर बहुत स्वाद है। जीजी, थे गर्मा गर्म कॉफी पी लियो और मैं थाकी खातर जल्दी से खाणो बणा लेर आऊँ। हाँ, बणा लियो भाभी, खाणो बणा लियो। थोड़ी थोड़ी भूख तो लागे लागी, बहुत देर होगी चाल रहे हैं, जो बणा लियो। दुनिया में तो इयान की बेटियां हुए, जक्यां ने आपकी माँ जीव की जड़ लागे, पण म्हारे तो बेटियां भी इयान की होगी, जक्यां ने मैं कोनी चोखी लागूं, ए वो चाहे चोखी लागे, आंखां मांय बड़ी रहे गाड़ी, इयां जीव में जीव घाली रहे गाड़ी। मने तो दर कोनी चावे, बेटियां भी म्हारो प्रेम कोनी करे दरी। जीजी, थे रेस्ट कर लियो ना, खाणो खा लियो आज। हाँ, लियो भाभी, अभी आऊँ, लियो। अभी कैसे खाणो आप? हाँ, ठीक है। भाभी, म्हाने खाणो घाल देते। म्हाने कुआ में गेर दो, कोनी गला मार दो। ये क्या बोलिया थे? मैं तो बिन कुणे मांडेड़ी कोनी सूं, आया बाद में मने तो कदे 2 रुपया भी कोनी दिया थारी माँ जी। म्हारो तो आज गले न काल गले, दुनिया में चुगलियां करती फिरे म्हारी। पाछी माँ कने जासूं। माँ। काई है? करे आई के भोजाई के मारी सागेड़ की चुगलियां। कणा बेटी जार मायने जको या सांस ही कोनी लेबा के लाग री। ना, चुगली कोनी करी मैं तो भाभी, तो राजी खुशी का समाचार पूछे ही तो। हाँ, देखेड़ी है राजी खुशी का समाचार पूछबाली ने। दिन भर एक घर में रां, अलग रोटी पोर मैं खाऊं, चाय अलग मारी बणार पीऊं मैं। मारे है जको छाती में रावड़ो रहना जको तन कोन ठा कत्ती सियाणी है बा। बा ई है ज्यादा राजी खुशी का समाचार पूछबाली। और तन ओ भी ध्यान है के कदे ही तो मेरा कपड़ा कोन धोवे, और कदे ही मेरा सूखेड़ा कपड़ा उतार कोन ले रहा है, और घरां सूं बाहर जाए ना जहाँ हर लुगाई कन मेरी चुगलियां करती फिरे, मेरी सासू इयां कर दी, मेरी सासू इयां कर दी, और तू बीके मांय बड़ री है आई जणा की। माँ, थे रोजीना इयां लड़ो, इयां करो, जिणा तो थे दोनों एक जगह बैठ जाओ, एक जगह बैठ बतला राजी हो जाओ, पछे राजी राजी रिया करो। अब थे तो दोनों इयां करो जकी करो, बाकी माको जीव तो पछे बीच बीच में और ज्यादा कुढ़े, ना हो तो थे बतला राजी हो जाओ दोनों। होगी। ज्ञान देती देती। तू आई है मारे सिखाबाली। आ तो कोई की खेड़ो ही कोनी माने। माँ तो बाहर गई, भाभी कन जाऊं, ध्यानी काई करे बाका लाग री। भाभी काई करो? हाँ, काई है? हाँ, काई है? करिया के थाकाली माँ के कने मारी चुगलियां दा पर। बा रोटी कोनी बणा दी, बा कपड़ा कोनी दी, मैं नौकरानी कोनी ले रही थाकाली माँ जको मैं सारो काम कर देसी। समझ्या नहीं? नहीं भाभी, मैं तो चुगलियां कोनी करी, मैं माँ तो राजी खुशी का समाचार ही पूछे ही, चोखी बातां करी, कहती बींदणी मारे इयां करे, बींदणी इयां करे, थाकी तारीफ करबा के लाग री, माँ तो बहुत तारीफ कर री थाकी। हाँ, देखेड़ी है, राजी खुशी का समाचार पूछबाली नी बजाओ, मकस्या पूछे। हाँ, हुई है, सदगी, चाल अठे, आ जाए गेल गेल सारे दिन। आ ल्यो, भाभी उठ चली गई। अले, आई गई, माँ भी गई। आपां तो आया तो रेबा ना के बीच बीच के मायने, तो दोनों पर गिवने गिवने भी। आ तो बिन खाया कोंदा करा, बिन खाया कोंदा कर दोनों, और आपां बीच के मायने रुकी जगह के। आपां तो कत्तो कोड कर रहा भाई, मन्ने 20 दिन रेस्या, और मन्ने 20 दिन कोन कोड तो घड़ी कोनी आवड़े। माँ की तो भुजाई कोन सुन री, भुजाई की माँ कोन सुन री, दोनों एक दूसरा की सुनबा ने तैयार कोनी है। बा तो कहे मैं बड्डी, बा कहे मैं बड्डी। अन समझावे भी कुण भाई, मालिक को मालिक कुण हुए, कोई को कोई कोनी। जे वा तो जीवड़ा उठ ले, तू तो थारा टिड्डे चाल ले, तो कम कम रोटी तो आराम की खाए नहीं। और मारी सासू माँ इतनी राजी रहे, माँ सुन मन दोनों टेमा रोटी खा ले। मैं तो जासूं मारी सासू माँ कने जासूं। मैं तो मारे घर ही जासूं पाछी, जो आराम की रोटी तो खासूं जा। जस्या भाई जीव तो उठे निकल खटां के मायने आएगो काटो, पण जाणो तो पड़सी, घर तो लेणा ही पड़सी। तो जाणे भुजाई, जाणे भुजाई, माँ जाणे।